राम राम दोस्तां, मैं लक्ष्मी मारवाड़ी, म्हां आया आज खेडूली माजीसा रे धाम माथे दर्शन करण वास्ते। नयो मंदिर बण्यो है माजीसा रो। पहली दूजी जगह हो, अब दूजी जगह मंदिर बण्यो है खेडूली गांव में। दिनेश मंदिर बताई दे। ओ माजीसा रो मंदिर बणे और ये पतरा चढ़े है, कोई कित्ता भी यात्री आवे नी तो आराम हूँ रह सके। ओ है माजीसा रो चमत्कार, देखो माजीसा खाडो खोदियो के मंदिर बनावण वास्ते पाणी भरां के ऑटोमेटिक पाणी आयो। माजीसा रो परचो है वो, दिखायो माजीसा मां परचो। आ रोड अनु खेडूली साइड आवे माजीसा रे। मेड़ता रोड अनु खेडूली साइड अनु आवे आ रोड माजीसा रो। ओ मंदिर रोड रे माथे मंदिर है माजीसा रो। और ई साइड आ रोड अनु दत्ताणी साइड आवे अनु। जब आ माजीसा री बस है, एनु और टेम्पू भी लाग्योड़ा है, रेलवे स्टेशन है खेडूली रो अठे, कोई टेम्पू में भी अठे माजीसा रे मंदिर आ सको। साधन लेर आओ तो आ खेडूली रोड है। ए म्हां फलाण जी है, आया म्हां दर्शन करण, पूरी फैमिली दर्शन करण आया माजीसा रा, भटियाणी माजीसा रा। ओ म्हां रवि है, आ म्हां गाड़ी है स्कॉर्पियो। राम राम सा। म्हां फलाण जी री बात हुणो। Like, follow, share, comment, support कर दियो सा। शेयर कर दीजियो।